छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। भाटापारा के इतवारी राम यादव शासकीय हाई स्कूल म 71वां एनसीसी दिवस समारोह मनाए गइस हे, जेमा एनसीसी मन देशभक्ति गीत म प्रस्तुति दे के उपस्थित दर्शक मन के दिल ल छू लिस। वीरता के प्रतीक पिरामिड बना के दर्शक मन म देशभक्ति के जज्बा ल तको जगा दिस। उहें, एनसीसी कैडेट मन ल पुरस्कार वितरण भी करे गइस। कार्यक्रम म लइका मन के उत्साह जगाए बर सीजी एनसीसी बटालियन के कर्नल रजनीश मेहता सहित स्कूल स्टाफ मन शामिल रहिन। एनसीसी का फुल फॉर्म है नेशनल कैडेट कोर, और ये हमें अनुशासन में रहना, सही से बात करना, सही से चलना और अपने नेतृत्व को एक अच्छा व्यक्तित्व बनाना सिखाता है। हम फौज में जाना चाहते हैं या फिर तो Multipurpose Government Higher Secondary School जो भाटापारा में है, ये हमारी जो यूनिट है 7 सीजी बटालियन एनसीसी बिलासपुर में, उसकी एक बहुत पुरानी इकाई है। और आज का ये दिन मेरे लिए बहुत बड़ा है, क्योंकि संस्था प्रमुख श्री डीके शर्मा जी ने और उनके एनसीसी ऑफिसर, सेकंड ऑफिसर पोखराज माझी ने ये सुनिश्चित किया कि एनसीसी के, राष्ट्रीय कैडेट कोर के जो दिन है, वो एनसीसी डे है, वो हम यहाँ पर इनके साथ में आकर के सम्मिलित हों और मनाएं। और एनसीसी एक बहुत बड़ी संस्था है।